रघुपति राघव राजा राम हमका पाणी हमका दान रस्ते पे त्या साइडन वाट ना ना यो यो जातले हम देऊ शकतो हाय माजर मार राव यो मार काय जाय हे मार सोका पडवा अते चान सोकास राव राव हांगाल्ल्यांनी यो सोकास पडो ओय दौर तर हंगा पय न्हू ना ना चोड ना यो शूज थंय दो हांगाल्ल्यान सोकास यो आय वयल्यान यो फातोर लागतात फातोर लागता फातोर बागाय जो नष्ट करचे खातीर ह्या काय गव्हर्नमेंटान चलेलो असा ह्या पाणी जो एअरपोर्टा व्हरतात हॅलो सकाळ सो म्हाका दिसता आमची पोरसां आसत आमची पोरसां आसत बागाय आसा आमची तेव्हा तर ही बागाय सगळी नष्ट जातली आणि अशी जर नष्ट झाली जाल्यार गव्हर्नमेंटान सुद्धा ह्याचो विचार करचो आणि ह्यो काय ह्या चल्लेलो असो तो म्हाका दिसता ताबडतोब बंद करचो म्हणून आम्ही आज ह्या पाणयान बसलेलो असो त्याका लागून कोण अधिकार कोण इल्ले आसत त्याला तेंच्यानी येवचा आणि काय तर ताबडतोब बंद करपाचो नाल्यार आमचो पेडण्याचो एमएलए असा त्या एमएलएन सो ह्याचो विचार करचो प्रवीण आल्लेकरान आमदार झालो म्हणून आम्ही आम्ही त्याकाय सुद्धा सोडचे ना अशें त्यांनी सुद्धा येऊन विचार करपाचो ह्या लोकांचो सगळं लोक आज हेचेर चलतत ह्या पाणयार जगतत त्याका लागून एमएलए असलो म्हणून आम्ही सोडचे ना तेव्हा एमएलएन सो येऊन आता सो हेतून सहभागी जाऊ ना असलो किद्या जाऊ ना सहभागी एमएलए असलो म्हणून आलो त्यांनी येऊन ना ह्या लोकां बरोबर मतां जाय आमची आणि आज लोक हे असे तळमळटात तेव्हा तर लोकांची गय ना लिंक रोडा खातीर असोच असोच प्रॉब्लेम जाला आता खंय आसा कोण आसा उमेदवार राजन कोरगोंकार कोण हो ते खंय उमेदवार आसत जाले निवडून दिले आम्ही सोपले त्याका लागून एमएलए काय सांगता तू तू जर खंय आसा आणि हे जर न्यूज त्याच्याकडे पावता जाल्यार तू ये आणि आमच्या खंय पाणयान बस ते मागीर आसा पण एमएलए येऊन बसनाका म्हणजे आम्ही मतां मांग येता आमचा पाणी आमका जाय आमचा पाणी आमका जाय ह्या आम्ही जल आंदोलन दौरलेले आहात त्या आयज सरकारात कितले फावटी आम्ही निवेदना देऊन ज्या आमदारांसुद्धा जेवण हे बंद घातलेले काम
त्या आमदाराक हे दिसूंक जाय आयज आमी हे कित्याक तोंड मळटा हे उदक आयज आमकांच न्हय एका गांवांतच न्हय की दोन गांवांतच न्हय तर अख्ख्या पेडणे तालुक्याक हे उदक वयता आणि हे उदक तेंच्यानी बिनधास्तपणे कॅनलां सोडून हे कॅशिनो एअरपोर्ट हे फायव्ह स्टार हॉटेलां दिली तेंकां दितले आणि आमच्या लोकांक लास्टाक पाणी म्हणून गोळवळ येतले ताका लागून हांव निशेध करता ह्या सरकाराचो आयज असली अंदाधुंदी करची न्हय आयज कितले हे आमचे ग्राम पंचायतीची सुद्धा तेंका स्टॉप नोटीस आसून ते दादागिरी करून हे चलयतात आयज ग्राम पंचायत जर ह्या हेतूर तुमच्या संविधानात आसा किंवा संविधानात ते ग्राम पंचायत म्हणून नाव दवरला जाल्यार ते ग्राम पंचायतीचे सुद्धा स्टॉप नोटीसी कितें तरी व्हॅल्यू दवरात तुम्ही जाय तसे अंदाधुंदी करून आमकां बारीक लोकांक अशे चिडून मारू नाकात तुम्ही प्रकल्प करात विकास करात पण आमचो सुद्धा विचार करात आमकां न विचारता हे उदक व्हरप आमचे पंचायतीकाय कितें खबर ना अशे जर तुम्ही प्रकल्प करतल्यात जाल्यार ते ताबडतोब प्रकल्पच पहिली बंद करपाचे हे आमचे लोकांचे हांगा मागणे आहा त्याप्रमाणे ह्या जल आंदोलनात आम्ही हंगा सगळे आमचे महिला वर्ग सुद्धा उपस्थित आहात तर त्यांना सगळ्यांना पहिली देव बरे करू म्हणता आणि आज ह्या जो पाण्याचा विषय असा त्याच्या बाबतीत माका वाईट दिसता की आमचे जे रहिवासी आहात बाकीच्या चार पाच गावातले अजून त्यांच्या जागरूकता येऊ ना आणि ज्यांना त्यांना जागरूकता येतली त्यांना खूप उशीर झाला असतो त्यांना गव्हर्नमेंटाकडे आम्ही सगळ्या तऱ्हेन आमची निवेदना दिली आम्ही गव्हर्नमेंटाकडे मिटींग करपाक अरेंजमेंट करपाक त्यांना रिक्वेस्ट केली पण एकूय दीस आम्ही पोलीस स्टेशनाचेर माका आता तीन का चार फावटी गेले आणि त्यांचे जे इरिगेशन वॉटर रिसोर्सीस डिपार्टमेंटचे इंजिनियर येतात म्हणून सांगले आम्ही थंय दोन दोन तीन तीन वरां आमची वेस्ट केली तरी सुद्धा ते शेवटपर्यंत येऊ ना त्याका लागून आज हो शेवटचा उपाय म्हणून हो शेवटचा न्ही पण त्यातून एक आंदोलनाचा एक भाग म्हणून आज आम्ही जल आंदोलन हो हातीन घेतलेले असा माका गव्हर्नमेंटाक एकूच सांगपाचे असा की बाबा तुम्ही ह्याच्यात किती तरी तोडगो काढात आणि हे जे तुम्ही उदक हांगा लिफ्ट करून व्हरतले ते त्याच्या उपरांत जर तुम्ही आमकां बरोवन दिता की बाबा तुमकां उदक शॉर्टेज जावचें ना तांच्यानी आमकां इरिगेशन डिपार्टमेंटान बरोवन दिवचें की तुमकां उदक कशें शॉर्टेज जावचें ना तुमची जालें समजा उदक शॉर्टेज जाल्यार भविश्यांत तुमची आमी अशी अशी अरेंजमेंट करता म्हणून ताचेर कांय तोडगो काडिनासतना हे घिसडगायेन जे काम चाललें चालू आसा कसलोय ताचेर विचार केल्लो ना गव्हर्नमेंटानूय केल्लो ना वॉटर रिसोर्सीस डिपार्टमेंटानूय केल्लो ना आयज वयल्या महाराष्ट्रान कडशी मोपा मागीर कर्ण्या सायडीक ते लोक त्या वाटेन बंदारे बांदत आहा आणि आयज जर पळयत आयज मे म्हयनो ज्या सुरवात जाता आयज मे म्हयन्याची एक तारीख आयज जर ही परिस्थिती हांगा उदक सुकले आणि आयज जर ही परिस्थिती जाल्यार फुडल्या टायमाक जेन्ना उदक हे लिफ्ट करपाक तरी उदक आसतले तांकां काय ताचेरूय म्हाका शंका आसा ते पंप त्यांचे चलतले काय म्हणून तर हाचेर गव्हर्नमेंटान गंभीरपणे विचार करपाचो आणि लोक आणि रस्त्यार येवच्या पहिली हाचेर कितें तरी तोडगो काढपाचो अशी सगळ्यांच्या वतीन आम्ही मागणी करता आणि गव्हर्नमेंट जर खरोच निजेचे सोंग घेवन आसा जाल्यार आम्ही काय करू शकना शेवटाक आमकां उग्र आंदोलन करचे पडटले आणि फाल्यां जे परिणाम जातले ताची जबाबदारी गव्हर्नमेंटाक घेवची पडटली आयज म्हाका सांगा आमची बायलां सुद्दां आयज तळमटा हांगा येवन उदकांत रावल्या जाल्यार तांकां एक सादे हे ना इरिगेशन डिपार्टमेंटाच्या लोकांक येवन बाबा आमी अशें अशें करतात तुमी तुमच्या कडेन उलयता आमी ती सुद्दां सांगपाची तेंच्या कडेन हे ना आनी आयज कितें जाता आयतार आशिल्ल्या कारणान ते सुशेगाद खंय तरी पिकनिके बी गेल्ले आसतले सो तांकांय टायम नासतलो एकादी सो तांच्या टायमा प्रमाणे सांगलेल्या टायमा प्रमाणे आमी प्रत्येक फावटी तेंचे कडेन मिटींगेक वचपाक गेले पण तांच्यानी आमकां जस्ट आमचो टायम बेस्तो पेजार केलो तर गव्हर्नमेंटान ह्या बाबतीत मातसो गांभीर्यान विचार करचो आमचो लोकप्रतिनिधी आहा आमदार निवडून आयल्ले आसा बाबा प्रवीण आर्लेकार तांणी हाचेर विचार करचो आणि कितें तरी तोडगो काढचो की आमी आमदाराकडे अपॉइंटमेंट सुद्धा मागली आमदाराने आमकां अजून पर्यंत काय अपॉइंटमेंट दिवं ना ह्या सब्जेक्टाचे हे जे विषय आहात मोपा एअरपोर्टा संबंधी त्याच्यावर विचार विनिमय करपाक किंवा ताचे कितें मत आहात ते मागपाक लागून आम्ही त्यांच्याकडे अपॉइंटमेंट मागलेली पण ती आमकां अपॉइंटमेंट अजून पर्यंत त्यांच्यानी दिल्ली ना आणि आमच्या आमदारान मातसो गांभीर्यान याचो विचार करचो आणि हांव आमच्या लोकांकय सांगू शकता ज्यांना हे थोडे आता पंच म्हणून जेन्ना इलेक्शनाक निवडून रावतले उभे रावतले पळय त्यांना तांकां विचारा तुम्ही कितें करतले निवडून आयल्या उपरांत हे असले सब्जेक्ट जेन्ना आसा असले गंभीर विषय आहात ताचेर तुमकां कांय जर सिरियसनेस ना जाल्यार तुम्ही पंचायतीक इलेक्शनाक रावून तुम्ही कसले सब्जेक्ट कसले विषय आमचे घेतले आणि कितें आमकां आमच्या नागरिकांची तुम्ही हे करतले
आता जर तुमका जर त्याच्या बाबतीत अजिबात गांभीर्य ना, अजिबात तुम्ही त्या बाबतीत सिरियसनेस जर ना तुमका, फक्त तुम्ही पंचायतीक इलेक्शन जातले, पंच जातले, सरपंच जातले आणि फक्त पदा उपभोगतले आणि लोकांच्यो समस्या आहात ते जाणून जर घेऊचे ना, जर तुम्ही इलेक्शनात आणि उभे राहू नका असे लोकांक ह्या पंच म्हणून आता येतले आगामी काळात निवडणुके त्यांना अक्षरशः त्यांना घरातल्या येण्यापर्यंत धावडून घालत रात दीस काम चालू आसा, लोक हांगा जाणटी आसा, भुरगीं आसा, कोणाचोच विचार ना. सेकंड इम्पॉर्टंट म्हणजे हे निसर्ग, निसर्गाची सद्याक धज्ज्या उडयल्या, तो कोणाक काही पडून वचू ना. आमच्याकडे इतले व्हडले सायंटिस्ट आसा, इतले व्हडले वर्कशॉपां चलता, इतले व्हडले प्रोग्राम्स जाता. हे प्रोग्राम्स कित्या खातीर? फक्त चार फोटोज काढून हांवें हे इव्हेंट केले ह्या खातीर का तांकां इम्प्लिमेंट करपा खातीर? आम्ही रेन वॉटर हार्वेस्टिंग करून स्टोर करून थंयच्या थंय येद्या व्हडल्या मोपा आमकां स्टोर करपाक कॅपेसिटी ना. इरिगेशन डिपार्टमेंटान आमच्याकडे इंटेलिजंट सायंटिस्ट ना जे हे ताजेर रिसर्च करून कशें बाबा आमी उदक खंय तयार करूंक शकता. गोंयान आमचे इतल्या प्रमाणेन पावस पडटा की ह्या ल्हान ल्हान न्हंयची तुमकां उदकां व्हरपाची गरज ना. हे तुमी समज इतले पोजिशनाचेर तुमी आसा, तुमकां एका व्हडलो सॅलरी दिता, तुमी इतले व्हडले वर्कशॉप्स अटेंड करता, जाल्यार तुमी खंय रेन वॉटर हार्वेस्टिंग करा किंवा खंय तरी उदक स्टोरेज करपाची कॅपेसिटी दवरा. शेतां करा, आमकां शेत जाय, आमकां शेतकरी जाय. हे कित्याक अशें आंदोलन करपाक शेतकरी जाय? काय तांकां फक्त एंटरटेनमेंट करपा खातीर जाय? आमच्या तेंच्यांनी आमकां शेतकऱ्यांक तेंच्यांनी फक्त एक टार्गेट केला, तुमी येयात हांगा आंदोलन करा. तांचो इतलो प्रपोगंडा 24 वरां काम चालू आसा. हे 24 वरां काम कितें करपाक जाय? कसली इमर्जंसी आसा? हे गोल्फ पोर्टाक थंय उदक व्हरपाक, 5-star हॉटेलान पुलान वचपा खातीर, आनी फाल्यां हे माड, ही शेतां, हे भात, हे सगळे पणस सगळेच नश्ट जातले. आमी खरें सांगून सांगून थकल्या. सरकारान कान, दोळे, नाक सगळे बंद करून रावल्या. ते सगळे आपआपले ऐशो आरामान पार्ट्यो, पिकनिक्यो, मजा मस्ती तांचे सगळे चालू आसा आनी हांगा फक्त बारीक लोक झडटा. आमी येता जाले हे 5 महिनी हय ह्या प्रोजेक्टा खातीर हाल अपेस्टन लोकांक उलो मारता, सगळ्या पेडणेकरांक सांगता की हे पाणी वाचयात म्हणान. ही न्हंय आमच्या सगळ्या पेडणेकरां खातीर आहा, ही नुसती कासवडणेच्या आनी बैलपराच्या लोकां खातीर ना. हे जे पाणी आहा, हेच पाणी सबंद केरी, मोरजी, हरमल, माजऱ्या पर्यंत हे न्हंयचे पाणी लोकांक 15 MLED पुरयता आहा. आनी सध्या हे न्हंय 5 MLED पाणी ना. आता जर हे जर पंप स्टार्ट जाती आणि जर हे फक्त एअरपोर्टात दिली जाल्यार हे जे माजरे मोरजीचे पाणीचे लोक फटफटले, कित्याक पाणी पाणी म्हणून वळवळटले, कित्याक आणि पाणीची काय खंयसर सोय ना. समज तो कॅनलाचे सुद्धा पाणी बंद झाले जाल्यार पाणी ना. सध्या जे पाणी दिता लोकांक ते कॅनलात, हे जर 15 MLED दोन पंप चानेला जर स्टार्ट जाय जाल्यार हयसर केमभर उदक हे न्हंय नसतले. हे फक्त आता होता ते दोन पंप बंद आसा म्हणा आणि आता लोकांक फिल्टर करून ते फक्त कॅनलाचे उदक दिता. ते जेव्हा हे स्टार्ट जाता तेव्हा हे पाणी नसतले. सगळ्या पेडणेकरांक माझी एक कळकळीची विनंती हा, अजून टाइम वाचवू ना. जर वाचयतले जाल्यार ही न्हंय वाचयात तेन्ना तुमकां पाणी मेळटले. नाल्यार पाणी मेळपाचेच ना पेडण्यात. तुम्ही कितके नळाक पाणी येऊक ना म्हणून जरी आरड मारल्यात आणि टाकयो सुद्धा बघल्यात जाऊन आणि त्या गव्हर्नमेंटात जर तुमकां फक्त आश्वासनात मेळटली पाण्याची, तुमच्या ताळ्यात घोट पाणीचो घोट केन्नाच मेळचो ना. तुमकां ते बांय सुद्धा खरवडायची पाय, ते बांय जेव्हा खरवडटले तेव्हा घाणीचा आणि संडसाचाच पाणी ते बांयनी येतला. हे तुमकां पाणी आणि शुद्ध पाणी आहे. मग हे पाणी इतक्या शुद्ध म्हणजे पिऊ शकता, इतक्या पाणी शुद्ध आहा, हे गोड पाणी आहा. हे लोन पाणी येऊन बघपाचे. हे आम्ही पाणी खाऊन जीवन जगलेले आहा, आमची फॅमिली सगळी, हे गाव जगले, हे गाव जे वसले इतके सगळे न्हय देगे इतक्या पाण्या खातीर वसले. नाल्यार सड्यार येदे व्हडले इतकी कोट्यांची जमीन आमची आसली, लाखाची जमीन माझी गेली आहात, खूप किती आमच्या लोकांनी जाणट्यांनी घरा बांधूक ना, किद्या तर पाणी ना म्हणा. आणि हे पाणी असले म्हणून हे सगळे गाव असले, सगळे जितके न्हय जे गाव जी शेती आहा ती सगळी हे न्हयचेर अवलंबून आहा. हे लोकांनी जागृत जावचे, हे सोन्यासारखे आणि
इतके शुद्ध पाणी आहा, जे पाणी आमका मेळता ते सुद्धा त्या पाण्यात घाण आहा, पण ह्या पाण्यात घाण नाहा, इतके शुद्ध आहा की ते जाय त्यांना पिवपाचे काय रोगराई जाव, पण हे पाणी तुम्ही सगळ्या पेडणेकरांनी वाच कळकळीची विनंती सगळ्या पेडणेकरां, मग पेडणेकरांचाच प्रश्न हो, पाच आम्ही दहा लोक जमले त्यांचं प्रश्न ना, सगळ्या पेडणेकरांक जागृत जावपाक जाय, त्यांना हे पाणी त्यांना 24 तास त्यांच्या तोंडात पडतले, घशात पडतले, इतकी माझी कळकळीची विनंती पेडणेकरांनी घरात बसपाचे ना, आणि हो शो बघपाचो ना त्यांच्यानी, हे करता तो शो नो, ही कळकळीची तळमळीची विनंती, किद्या हे लोक बेकार ना हे पाण्यात बसपाक, त्यांकाय काम धंदो आहा, सगळे काम धंदो सोडून आयत ते लोक इले, पण आमच्या पेडण्याच्या लोकांक आयतवार सुद्धा आसा कळकळीची विनंती केली, आयज आयतवार आसतलो तरी त्यांना येऊक टायम आसतलो, पण आयज लोक एक पिकनिकेक भोवतात, पण एक दीस हय येयात, हय हे न्हय सबंद मडगाव पासून म्हापशा पासून लोक येऊन आयज न्हातलो, आयज वाट ना हे येवपाक लोकांनी बंद केली आहा, म्हणून आयज थंयसर लोक ना नाल्या हे न्हय 100 लोक ह्या टायमाक न्हातालो, इतक आयज आमचे गणपती विसर्जनाचे सगळे पावडे आहात ते मोडून उडयले, तेच लोक कोणी पाहू ना, सगळी माती ही इतकी ह्या मातीत भितर घातली, हय आम्ही गाळ काढून घेतलो गेल्या वर्षा गव्हर्नमेंटाकडे कडे लाखात, आणि गाळ काढलो कमीत कमी 50 लाख खर्च करून, आणि आता हो गाळ टेंशन चिखल बिंदास्तपणे न्हय घातलो, जर आम्ही घातलेलो तिथे जर आमका इतक्यान पोलिशे भितर घालतले असले इतक्यान व्हरून, जर आम्ही जर घातलेला आहे न्हयत काय तरी कचरो पचरो तर आमकां व्हरतले आसले, पूण गव्हर्नमेंटान हो आयज कचरो घातलो आनी इतको गाळ घातलो तेकाय विचारपी कोणच ना, जनता ना, कितें हे चल्ला, पेडणेकरांनी आयज जागे जावपाचे आनी न्हय वाटावपाची इतकेच मागता, इतकी रघुपती राघव राजा राम आमचा पाणी आमका जाय, पेडणेकरांचो प्रश्न आहा, आयज पेडण्यान सगळे नळ आहात ते कोरडे आहात, आणि पेडणेकरांक पिवपाक उदक ना, आणि हे चानेलच्या प्रकल्पाचेर पेडणेकर निर्भर आहात सारखे, आणि काय त्यांच्याकडे सोर्सीस कसलेच ना असं, एक दीस पायप फुटला आल्या आमकां टँकरान पाणी पिवपाचा पडटा, आमकां टँकराचा खंयसून तरी एका बायचा हाडून, अशी परिस्थिती आसा, थोड्या लोकांक हरमाल मांद्रे ह्या रातच्या 12 बी घोटभर वायत पाणी, अशी परिस्थिती असताना सरकारान एक दीस त्या लोकां खातीर केन्ना बंदारे बांदया ना जाल्यार असले प्रकल्प हाडया अशें दिसूंक ना, पण ह्या मोपा एअरपोर्टाच्या लोकांक खातीर कॅसिनो चलपाक जाय म्हणून, हॉटेलां हेंची चलपाक, हॉटेलांनी हेंच्या स्विमींग पुलां उदक जाय म्हणून तुम्ही आमच्या पोटार कित्याक पाय दवरतात, आमच्या लोकांच्या हातींतलो घोट असो पाणी पिवपाचो तुम्ही लोकांक कित्याक दितात, आमच्या लोकांक कित्याक तळमळ येतात, आयज रातची जागरणां करून लोकांक थेंब थेंब पाणी भरचे पडटा, नळांक पाणीच ना, पयली लोकांची सोय करा आणि मगे लोक बाकीच्या, आमकां विकास नका असो ना, आमकां जाय असे बरे बरे प्रोजेक्ट केलेले, कित्याक बीजेपी सरकार म्हणटा न्हू आम्ही विकासा खातीर फुडे सरला, तुम्ही कोणाच्या विकासा खातीर फुडे सरला ते मातशे क्लियर करा, कित्याक हय तर अहे दिसता तुम्ही लोकांक विकास कर, खंय दिसना लोकांचो खंय विकास जाता, दिसता हो फक्त विकास असा, ते व्हडले व्हडले मिनिस्टर त्यांना कमिशनां मेळपाक जाय, हे एक मिनिस्टर गेला तो दुसरो येलो तेच करतलो, लोकांक खातीर तुम्ही केन्ना उतरतले उदकान, लोकांक खातीर येया फुडे आणि लोकांक खातीर झडा आणि फुडे सरा, हांव आयज विरनोडाच्यान येयले कित्याक आमकां खबर आसा न्हू एक दीस चानेलचो प्रकल्प जर लायट बंद झाली काय झाले जाल्यार आम्ही तळमळटा उदकाक, एक तर वाटो ना लोकांच्या घरा मेरेन वचपाक टँकर पावपाक, आमकां आहा ते स्टोर करून, त्यापेक्षा पावसाचे उदक जे अशेच फुकट वयता तो मिनिस्टर एक रवी नायक सांगता पळय त्याच्यावर मातसो विचार करा, आणि खंयच्या तरी डोंगरांक घाला बंदारे आणि तो सांगता जाल्यार लोकांक तरी एटलिस्ट पाणी दिया, इतले सांगता दिबो, ही दोन भुरगे पालियासून इल्ली आहोत त्या पाणया खातीर तळमळट दिबो, आणि इतके लोक पेडण्यात आहात जाल्यार येऊंक ना, ही दोन भुरगी पालियासून पाणया खातीर इल्ली आहोत, लोकांनी दान घेऊन दिबो, ते दिशी भुरगी इली ती वाटोवपाक पाणी त्यांना सरकारान त्याची नोंद घेऊपाची, ही हे दिशी भुरगी त्यांना जाणीव झाली, त्यांचे नाव सांगा, खुन आयल्यात किती आयल्यात बाय पाणी वर पाणी खातीर
पानी वाचो आमका पानी मेळना थोय तुमका वाट आसता ना चार चार दीस उदक ना खंयच्यान आयला मामाच्या घरा आयला सुटये खातीर ना ना स्पेशल हाडली इली पाणी खातीर तांकां पाणी ना ती आता पालया पांगणी तांकां ना म्हणून तोयली रघुमुंदी राघव राजा पाणी आमकां जाय रघुपती राघव राजा राम आमकां पाणी आमकां जाय जिंकले वाचून कशात रोवचो ना पाणी आमकां जाय आणि आम्ही इरिगेशन डिपार्टमेंटाचे विनंती करता मातसो लक्ष दिया झाल्या जर पाऊस जर सुरू जर झालो जर हे जे काढून सायडीक दवरलेले आहात ते सगळे येतले आणि फाल्या जर पूर आयल्या उपरांत जर लोकांच्या घरात जर किती धोको जर झालो जाल्यार त्याची जबाबदारी इरिगेशन डिपार्टमेंटान घेवची पडटली बरोबर आसा राशी मारून दवरल्या पावस एक पावस जर पडलो जाल्यार सगळे ते भितर येतले आणि उदक ब्लॉक जावन जर जाल्यार तांच्यानी इरिगेशन डिपार्टमेंटान ताचेर विचार करचो हो माझे एक पावस मारलो हो फाल्या दीक सगळं वेग भरतलो आणि पाणी ऍडव्हान्स सगळे घरांनी पाणी भरतालो जर का पाणी घरांनी आमच्या वाचता असलेल्या पूर्ण जबाबदारी त्या इरिगेशन डिपार्टमेंटची डब्ल्यू आर डी ची ऑफिसराची असतली आणि आम्ही त्यांना सोडचे हे पाणी सगळे ऍडव्हान्स चॅनेल पर्यंत बंद ही जी माती आहे ती फाल्या पाणी ब्लॉक जातो रस्तो सुद्धा ब्लॉक जातो चॅनेल बी हाळी असा पण सगळ्या लोकांची वाट बंद जातली रस्तो बंद जातो एखादो शीख झालो मनीस जर व्हरपाक त्याला वाट नसतली जर ही जी झाडां बांधली त्यांच्यानी ती इतकी माती हे इतकी माती असल्या पाणी वर चढतात येदी इतकी रात माती अशी करून दौरली ती पाणी खूप पावतले हे लक्ष घालपाचो गव्हर्नमेंटा माती आहात ती आधी इतक्यानच गाव काढपाचो आता तो प्रोजेक्ट बंद करपाचो रे प्रोजेक्ट बंद करपाचो सध्या हे जल आंदोलन आहे गोयात मला दिसतं हा पहिलाच उपक्रम मी ह्या संघटनेचे अध्यक्ष आहात लोकांचेर केवळ बैलपार न्हयच्या लोकांचेर हो संकट येऊ ना तर अख्ख्या पेडणे तालुक्याच्या लोकांचेर इल्लो असा तुम्ही काय लोकांक इशारो दितात आयज बैलपार हांगा हो जो पंप हाऊस बांधतात इल्लिगल पंप हाऊस ज्या पंप हाऊसाक स्थानिक जे लोक असा त्यांचा विरोध असा या पंचक्रोशीतले जे विविध गाव असा त्या गावातील जी जनता असा जे लोक असा त्यांचा विरोध असा आम्ही मोपा विमानतळ पंचक्रोशी पीडित जनसंघटना ही आम्ही संघटना स्थापनूच केल्या की मोपाच्या अनुषंगान जे जे प्रश्न हांगा निर्माण जातले मोपाच्या अनुषंगान जे जे आमच्या ह्या लोकांचे भवितव्य जे अंधारान जावपाचे असा त्याचेर आम्ही सदांच त्याचेर आम्ही आवाज उठयतले त्याचेर आम्ही विचार विनिमय करपाक सरकाराक भाग पडटले अशी आमची योजना असा आता आमच्या जनसंघटने मार्फत आम्ही संबंध पेडणे तालुक्यान ह्या मोपा विषयाचेर जे प्रश्न निर्माण जातले जे समस्या लोकांक भेटसावतले त्याचेर आम्ही आवाज उठोवपाचो प्रयत्न करतात आणि त्याचोच एक भाग म्हटल्यार आयज हो बैलपाराचेर जो इल्लिगल पंप हाऊस बांधतात तो एक प्रश्न स्थानिक लोक असातूच स्थानिक लोकांनी त्याका विरोध केलेलो असा कित्याक स्थानिक लोकांक हांगासरले प्रश्न सारखे खबर असा हो जर पंप हाऊस बांधलो जाल्यार कशे कशे आमकां त्रास जावपाचे आसा आणि इन जनरल पळयत जाल्यार मेन उद्देश हो जो पंप हाऊस बांधता 27 कोटी मोडून सरकार तो कित्याक बांधता ते त्यांनी सरकारान स्थानिक लोकांक स्थानिक ग्रामपंचायतीक आमदारांक मेळून लोकांक पटोवन दिवंक जाय बाबा असो असो आम्ही तुमकां प्रकल्प बांधता तो कोणाकोणाच्या फायद्याक आसा जर लोकांक पटले बाबा तुमचे जे कितें काम आसा ते लोकांक पटोवंक जाय न्हू ते कसलीच गजल आसूं जर लोकांक पटले जाल्यार लोकूय तुमकां सहकार्य करतले ताका वापस करपाचो प्रस्न ना पूण लोकांक तुम्ही विश्वासान घेयना ग्रामपंचायतीक विश्वासान घेयना लोकप्रतिनिधी आसा तो आपल्या वाटेन आसा अशें जर जाय जाल्यार लोकांच्या मनान सदांच संभ्रम निर्माण आसतलो लोकांच्या मनान सदांच डावट निर्माण आसतलो की बाबा हे चल्लां ते कित्याक कित्याक आता सध्या मेरेन तरी लोक जो मोपा विमानतळाचो प्रश्न आसा जाल्यार मोपा विमानतळ आसा म्हटल्यार तो एक व्हडलो राक्षस जावन आसा अशें आमकां दिसता आमी सुरवातेक म्हणटा मोपा इज अ बून ऑर कर्स म्हणजे मोपा आमकां हे वरदान आसतलें काय आमकां शाप आसतलो सगळे लोक लोकांनी हे केलो फायट केलो मोपा जाय आमकां मोपा जाय आमकां मोपा जाय आमकां पूण तेच्या उपरांत जेन्ना खरें काम सुरू जालें तेन्ना लोकांक कळ्ळें की मोपाक लागून आमच्यो जमिनी गेल्यो मोपाक लागून आमचो निसर्ग गेलो मोपाक लागून आमचे झरे गेले झाडां गेली पक्षी गेले वनराई गेली फुलां सगळी सगळेंच नष्ट झालेले आहा निसर्गच नष्ट झालेलो आसा
तरी सुद्धा बाबा आमका किती तरी फायदा जातो काय हो एक प्रश्न सदांच सगळ्या लोकांच्या मनात निर्माण जाता। हळूहळू मोपा म्हणता त्यांनी आपलो अकराळ विकराळ असा जबडा असा पळय जबडो म्हणता पळय तो उघडलेला असा आणि तेथून आता ते कोणाकोणाक गिळंकृत करपाचे असा हे कोणाकच खबर ना। आयज बैलपार गिळंकृत जावपाचो असा लिंक रोडाक लागून धारगळ नागजर तुळसकरवाडी हे लोक असतात ते सोपलेले असतात ते गिळंकृत झालेले असतात। सो हळूहळू हळूहळू जो अकराळ विकराळ जबडो असा तो पसरून आमकां सगळ्यांकूच ते गिळपाचे असा मोपा विमानतळ असो एक प्रश्न निर्माण जाता। आता जे कितें आमच्या मनांत दुबाव असा सरकारान ते क्लियर करपाक जाय न्हू। सरकार लासा कोणाक असा सरकार असा तो जनतेक असा सरकार असा तो लोकांक असा आणि लोकांचे जर कितें प्रश्न असा जनतेचे जर कितें प्रश्न असा ते तुम्ही सोडयात न्हू बाबा। लोकांच्या मनातले विषय जर तुमकां सॉल्व करपाक जाय लोकांक आपयात पंचायत मंडळाक आपयात लोकल लोकप्रती त्यांचा सगळ्यांचो एक एक मेळावो घेयात बैठक घेयात आणि मोपाक लागून बाबा तुमकां कितें कितें फायदो जातलो हो तुम्ही आमकां पटोवन दियात न्हू। ढोबळ सगळे स्टेटमेंट करतात मोपाक लागून तुमकां लोकल मनशांक सर्विस्यो मेळटल्यो कोणाक मेळ्या सर्विस्यो मोपाक लागून तुमच्या सगळ्यांच्यो गाडयो लागतल्यो कोणाच्यो गाडयो लागल्या मोपाक लागून तुमकां अशे अशे वेवसाय मेळटले। अरे अजून हांगासर 2% लोकांक जे लोकांक जे जे सरावंडींग हेतून रावतात पणजे कशी रावतात 2% लोकांक तेचो फायदो ना। मोपा विमानतळाचेर गाडयो चलनात ट्रक चलनात हजारांनी चलतात लोकलांचे कितले आसात मोपा विमानतळाचेर लोक कामांक ना हजारांनी लोक कामांक आसात सध्या तरी पूण लोकल कितले आसात लोकल आसा जाल्यार थंय सेक्युरिटी आनी तसले बारीक बारीक जॉब घेवन आसात। सो ह्यो जे मोपाचे जे खरे फायदे आहात ते लोकलांक मेळोवन दियात न्हू। तुम्ही स्टेटमेंट करता वेग स्टेटमेंट करता ढोबळ स्टेटमेंट करतात कोणाकोणाच्या जमनी गेल्या त्यांना फर्स्ट प्रिफरन्स खंय प्रिफरन्स आहात रे लोक बाबडे जमनी गेला म्हणून रडटा त्यांना त्याची नुकसान भरपाई ना त्यांचे कायदेशीर कटकटी असा आणि सगळे लोक त्रासान पडलेले असा। सो मोपा जे तुम्ही व्हडले भूय भुलया दाखयतात व्हडले स्वप्न दाखयतात की मोपा लागून तुमचे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आहात तुमचे राहणीमान आहात ते वयर सरतले तुम्ही सारखे श्रीमंत जातले तुमचे जमनी गेल्या तुमकां असे पैसे मेळटले कोणाक पैसे मेळ्या 80% लोकांक एअरपोर्टाचे पैसे मेळूंक ना आणि म्हाका दिसता लिंक रोडाचे आहात ते जवळजवळ 90% लोकांक मेळूंक ना आणि ज्या लोकांक दिसता बाबा आम्ही पैसे घेवचे म्हणून ते कायदेशीर कचकटी इतके आसा की त्यांना ते पैसेच नका म्हणपाची पाळी येतात कोणाक 10,000 मेळटले पण काय त्याका इतले प्रूव करूंक जाय आपले नाव त्याका 20,000 खर्च येतलो तो म्हणटा 20,000 खर्च करून ते 10,000 कित्याक जाय म्हणून ते बाबडे घेत नात। सो सांगपाचो उद्देश म्हणल्यार ह्या मोपाक लागून संपूर्ण पंचकृषीतल्या गावांचेर व्हडले संकट येवपाचे आसा। आता सध्या पळय हे जल आंदोलन केलंय आणि ह्या प्रकल्पाक म्हणटा स्थानिक पंचायतीचो विरोध आहात त्यांच्यानी स्टॉप नोटीसूय दिल्या पण आता ते सरपंच म्हणून किंवा पंच म्हणून कोण आहात आंदोलनात या तुमचे एकूण पंच ना सरपंच ना गाव वांगडा तर रवाना फाल्या हेच लोक तुम्ही आंदोलन करतात ते त्यांना पंचायतीन परत पंच सरपंच म्हणून जनता तुम्ही निवडून दिले खंयच्या आधारात दिले मान्य असा आमची किती अपेक्षा असता ज्यांना आमचे केन्ना तरी असे आंदोलन आम्ही उभारतात ज्यांना अशी एक चळवळ असता ज्यांना अपेक्षा असता की लोकप्रतिनिधी स्थानिक लोकप्रतिनिधी कोण असता बाबा पंचायतीतले सरपंच असता उपसरपंच असता पंच सदस्य असता आणि एक महत्वाचा मुद्दा म्हणजे या 2 महिन्यांची इलेक्शन जावपाचे आहात त्याका सुद्धा आणि खूप होतकर उमेदवार स्वप्न रंगयत असतले जाल्यार खूप तयारी करता असतले आपण इलेक्शन रावता आपण इलेक्शन रावता त्यांच्यानी येऊन आमकां सपोर्ट करतो डॉक्टर कित्याक जेव्हा तुम्ही सोशल वर्क म्हणता सोशल वर्क म्हणजे सोशल सर्व्हिस सामाजिक कार्यकर्ते जर असल्या जर तुम्ही आंदोलनात भाग घेणार असल्या हेका जर तुम्ही तेको दिना जाल्यार तुम्ही सामाजिक कार्यकर्ते कसले हो एक प्रश्न विचारपाची आमकां गरज खंय दिसता कित्याक जर समाज कार्यकर्तो म्हणजे समाजाक बाबा खंयचे प्रश्न भेटसावतात ते पळोवंक जाय त्यांच्यानी आणि त्यांच्यानी बाबा आंदोलनात हाय लेवलाचेर जाल्यार तेतून झोकून घेवपाचे सोडून दिया एटलिस्ट बाबा तुम्ही मोरल सपोर्ट तरी दिया न्हू आमच्या आंदोलन होय बाबा आम्ही आसा तुमच्या वांगडा आम्ही कितें तरी आमच्या हातीन जाता ते तुमकां सहकार्य करता सपोर्ट करता अशें आसूंक जाय आणि ती जन चळवळ आसा ती सर्वसामान्य पर्यंत पावपाक जाय। आयज हो पाणयाचो विशय आसा पळय हो एक विशय अशे कितलेशेच विशय आसा मोपाक लागून सो तेका लागून म्हाका दिसता सगळ्यांनी एकठांय येवपाक जाय सगळ्यांनी एकामेकांक सहकार्य करपाक जाय आणि आमी सरकारा विरोधानूच आसा अशें म्हणना पूण तेंचे बी सहकार्य करून बाबा पटोवन दिया आमकां हे जे तुम्ही प्रकल्प घालपात ते आमच्या कशा फायद्या खातीर आसा कसो फायदो जातलो ते आमकां पटोवन दियात तुम्ही जर आमकां पटोवन दिले जाल्यार आमी व्हडलेशे काय आमकां आंदोलन करपाची गरज ना इतलेच म्हाका एक्च्युली सरकाराक सांगले। स्थानिक आमदाराक तुम्ही काय निवेदन वगैरे दिला स्थानिक आमदार आसा तुमच्या स्थानिक आमदाराक आम्ही निवेदन दिलेले आसा तेका सुद्धा आम्ही विनंती केला की तू सरकाराचे तू एज अ मिडलमॅन कसो तू तो एक मदलो दुवा सो तू किती मदलो दुवा सो तू सरकार आणि लोक यांच्या मदी तू सारखं हे कर लोकांचे सरकारापर्यंत जे किती म्हणणे हा ते पावय आणि सरकाराचे म्हणणे हा ते लोकांपर्यंत पावय जेणेकरून हे सुवर्ण मध्ये भीतर येऊपाक जाव आणि ते एक आमदाराचे काम आमदाराक आम्ही निवेदन दिलेले असा पण आमदाराचे आमकां अपेक्षित आहात ते सहकार्य अजून मिळवून आज सुद्धा आमकां दिसतले की आमदार येतलो व्हिजीट करून आमकां बाबा सांगतलो 2 गोष्टी आणि वयतलो पण अजून पर्यंत आता 12:30 जाय गेली आमदार काय पावंक ना। आणि एक प्रश्न तुम्ही पत्रकारांनी विचारलो पाहिजे की जे पंच सरपंच तुमका कित्याक सपोर्ट करिना दुबो असा त्यांचे किती तरी हितसंबंध हांगा गुंतले असतले किंवा ते सपोर्ट करणार असतले किंवा त्यांचे प्रेशर बी हाडले असतले
व्हॉटएव्हर पण त्यांच्या कितें तरी हितसंबंध गुंतले असल्या कारणान ते व्हडले ओपन लीग म्हणून सपोर्ट करपाक तयार नसतले. स्वप्नेश बाब शेल्लेकर, तुम्ही सोशल मुवमेंटान असतात, जायते विषय गोयात घेतात. आज तुम्ही डिचोली तालुक्यासून हांगा खास ह्या जन आंदोलनाक पाठिंबो दिवपाक कासारवर्णे भावांक येयलेले आहात. तुमकां ह्या जन आंदोलनाच्या बाबतीन कितें सांगपाचे? दुःखाची गोष्ट. सरकार जर आपल्या लोकांकूच कितें करपाक सोदता, प्रकल्प कोणाक बांधपाक सोदता हे जर सरकार लोकांक सांगपाक तयार ना, स्थानीक लोकांक, जाल्यार कोणाक लागून बांधता, चोरयेन बांधता हे सिद्ध जाता. सरकाराक जर आपल्या लोकांचे पडलेले ना, हो आता प्रकल्प हांगासर कितले दीस जाले लोक सांगता नाका, नाल्यार एटलिस्ट आमकां येवन समजया कित्याक लागून बांधता, हेजो फुडाराक कसो वापर जातलो, कोणाक हे पाणी वयतले हे तुमी समजयना तांकां, हेजे अर्थ कितें भायर सरता. ह्या प्रश्नाक लागून आमी लोकां वांगडा आसा, कित्याक तर सरकाराची रिस्पॉन्सिबिलिटी आहा की तेंच्यांनी लोकांक समजोवप. असले प्रकल्प जेन्ना तुमी हाडटात तेन्ना ह्या प्रकल्पाचो लोकांक कसो फायदो जातलो, आनी हो सारको लोकांक लागूनच बांधता म्हणून पोटोवन दिवपाचें काम सरकाराचे. थंय जर बोर्ड वाचीत जाल्यार तिलारी इरिगेशन प्रोजेक्टाच्या नांवान हो सद्याक प्रकल्प चल्ला की कॅनलाक हे उदक वळयतात. थंय तिलारी इरिगेशन प्रोजेक्टाचे आमी स्वता कितल्योश्योच कंप्लेनी घातल्या सरकाराक की हे कॅनलाचे जेन्ना केन्ना उदक सोडटा सगळे पाजरता आनी शेतांनी वयता, लोकांक शेतां लावपाक मेळना. इरिगेशन प्रोजेक्ट हो पूण कॅनलाचें उदक लिकेज जावन शेतांनी साठता आनी लोकांक शेतां लावपाक जायना. तेज्या व्यतिरिक्त तिलारी इरिगेशन प्रोजेक्टाच्या कमांड एरियासांचेर बिल्डिंगो येवपाक लागल्यो. इवन ते आतां जे इन्वेस्टमेंट प्रोमोशनल बोर्डाक लागून जे कॅसिनोज घालपाक लागून परवानग्यो दिल्ल्यो आहा, इवन लिंक रोडाक लागून जे जागो एक्वायर करता ती कमांड एरियान आहा. तुम्ही तिलारी इरिगेशन प्रोजेक्टाचे कमांड एरिया प्रोटेक्ट करपाक तयार ना आणि तिलारी इरिगेशनाच्या प्रोजेक्टाचे जे उदक आहात ते वळून तुम्ही आणि खैसर दिवपाक तयार झालेले आहात आणि ते बीन लोकांक सांगपाक जाय अशें तुमकां दिसना. हेचो अर्थ कितें काढपाची? ही सरकार लोकांक लागून वावुरता का आणि कोणाक लागून वावुरता ते तरी कळो न्ही लोकांक. सांगा तरी तोंड उघडा आणि कित्याक लागून बांधतात हे ते. न्हू हे शेल्लेकर बाब, तुमकां कितें म्हणपाचें? खाजगी जी एजन्सी आहा, कंपनी आहा, तेंच्या तेंकां लागून हे प्रकल्प ते आतां सद्या व्हरता अशें दिसता, उदीक हे डायवर्ट करता. आतां कंपनी खाजगी एजन्सी आहा ते जाल्लेलेच आहा. आतां अशें दिसून येता की आमची गोवा गव्हर्मेंटूय प्रायव्हेट लिमिटेड कंपनी जाल्लेली आहा. ते फक्त ठराविक लोकांक लागूनच काम करतात, लोकांक लागून काम करता अशें दिसत ना. आणि आमचा चीफ मिनिस्टर आहा पळय तो चीफ मॅनेजर झालेलो आहा, तो फक्त मॅनेज करता. प्रायव्हेट बेनिफिट्स कसे जातले तितलोच उद्देश आहा आणि काहीच ना. लोकांचे सरकार नी किती म्हणपाचे या आंदोलना विषयी? सर या आंदोलन ऍक्च्युली कासारवण्या पुरताच मर्यादित ना, या आंदोलन पूर्ण तालुक्या खातीर मर्यादित असा. आणि या आंदोलनाची सुरुवात गेले महिनो दीड महिनो झाला. आता तुम्ही बघता या सगळं बांधकाम उभ्या राहू दिला. आम्ही हर तऱ्हेन प्रयत्न केले सगळे लोकशाहीच्या मार्गान आणि कायद्यान. शेवटी जल आंदोलन करून हेचेर सरकारचा आणि समस्त ग्रामस्थ नागरिकांचा, पेडणेवासियांचा, पूर्ण गोव्यातल्या लोकांचा लक्ष केंद्रित करूच्यासाठी आम्ही आज ह्या उदय महाले यांच्यानी आंदोलन जल आंदोलन घोषित केला. त्या जल आंदोलनाक समर्थन पाठिंबा दिवच्या खातीर आम्ही सगळेजण जमलेलो असा. आता गेले 15 दीस आम्ही ह्या पूर्ण प्रकल्पाचो आरटीआयच्या अंतर्गत जी माहिती मिळेली त्या माहितीच्या सकल जी माहिती उपलब्ध झाली. आणि काल सुद्धा आम्ही पेडणे पोलीस स्टेशनाचे श्री टेक्निकल असिस्टंट फैजल शेख यांना काय प्रश्न केले त्या प्रश्नाक ते निरुत्तर झाले. आणि त्याका लागून आमकां असं दिसता की ह्या आंदोलन ह्या पूर्ण भविष्या खातीर असा. याची दोन कारणं असत. त्यांच्यानी असं म्हटलं ह्या प्रकल्प उभारता असताना की ऑक्टोबर ते नोव्हेंबरात जेव्हा कालवो बंद जाता, तिळारी कालवो बंद जाता, ते फुडले 2-3 महिने ह्या पाण्याची खूप मोठी समस्या निर्माण जाता. आणि त्याका लागून ही पर्यायी व्यवस्था त्या महिन्या खातीर केल्ली असा. पण ही पर्यायी व्यवस्था केल्या उपरांत सुद्धा ते 3 गजाली खातीर पाणी मागतात. पहिला इरिगेशना खातीर, तुया इंडस्ट्री खातीर आणि मोपा खातीर. मोपाच्या एअरपोर्टा खातीर 4.5 ml पाणी मागला. सरकार किंवा जलशास्त्र खाता हे त्यांना 5 ml पाणी दिवपाची तयारी दाखयता. आणि ह्या कित्याक लागून हय जाता तर ह्या हयसून लागे डिस्टन्स पडटा, फिजिबिलिटी बरी असा म्हणून हय हो प्रकल्प उभो करतात. आता
तिलारी प्रकल्पाच्या अंतर्गत जे पाणी येतं त्या पाण्याची समस्या गेली अनेक वर्षाच्या नसा मग ह्या आताच गेला प्रकल्प 2018 हो सुरू झाला या सगळ्या प्रश्नांची जाब दिवच्या खातीर प्रश्न उत्तर दिवच्या खातीर आम्ही त्यांच्या बरोबर आमंत्रित केला त्यांना की तुम्ही बसा आम्ही जे प्रश्न विचारतो त्या तुम्ही टेंडर पास केला त्यातून कितको घोळ झाला या सगळ्या गोष्टी आम्ही उघड करपाक तयार असो ह्या जल आंदोलन ह्या आंदोलनाच्या मार्फत भविष्यातचा पेडणे तालुक्या खातीर पाण्याची समस्या जातली ती फक्त कासारवडणे किंवा ह्या पंचक्रोशी पुरतीच मर्यादित उरची ना झाल्या ती पूर्ण अप टू तेरेखोल पर्यंत वयतली आणि त्याका लागून आयचा ह्या आंदोलनातल्या जागृतीचा एक भाग म्हणून हे आंदोलन केला दरम्यान आम्ही अजूनही वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटा बरोबर आमचे जे काही डाऊट असत ते क्लिअर करची मागणी कर म्हणतात तोपर्यंत ह्या काम बंद दौरा आता न्यायालयीन लढाई लढा बाकीचं काय करा हे सगळे साईड बाय साईड आहेत पण लोकशाहीच्या मार्गांचे काय प्रश्न असत विचार मांडपाची जी मुभा असा ती विचार मांडपा खातीर ह्या आंदोलनात आम्ही सगळेजण सहभागी झालो उदय महालयन स्वतःचा जीव आणि आज दिसभर आंदोलन असापर्यंत पाण्यात रोवतलं जोपर्यंत तोडगो येणार तोपर्यंत आणि मपा पिढी संघटनेच्या वतीन हे त्यांना समर्थन दिवच्यासाठी आम्ही सगळेजण जमलेलो असो तो माका दिसता ह्या आंदोलनात पूर्ण पेडणे तालुक्यातल्या दोन्ही आमदारां आणि ग्रामस्थान आणि प्रतिनिधींनी जॉईंट जाऊन हो विषय गंभीर असा रिअली व्हेरी सिरियस एव्हरीवन हॅज टू ऍक्ट ऑन रघुपती राघव राजा राम आमचा पाणी आमका जाय रघुपती राघव राजा राम आमचा पाणी आमका जाय रघुपती राघव राजा राम आमचा पाणी आमका जाय फोटो तो फाटले फुडे राव फुडे राव या रे फुडे ही भुरगी हा भुरगी सोडतो ना रो सोडतो ना बैलपार येथे आणि जे बैलपार येथे हे जन आंदोलन स्थानिकांनी करण्याचा इशारा दिला होता ते आंदोलन आता त्यांनी सुरुवात केला आहे आणि या आंदोलन ते करतायत कारण जे जलस्त्रोत्र खात्यातर्फे बैलपार या नदीवर जवळपास 25 कोटी रुपये खर्च करून पंप हाऊस उभारला जात आहे त्या पंप हाऊसला या स्थानिक शेतकऱ्यांचा आणि मोपा पीडित जनसंघटनेचा पूर्णपणे विरोध आहे आणि हा विरोध झेडकावूनही हे सरकार हे कोणाचंही न ऐकून घेता हे काम सुरू ठेवलं आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आणि या आंदोलनासाठी शेतकऱ्यांनी स्थानिक प्रतिनिधींना असो पेडण्यातील
जे समाज कार्यकर्ते आहेत त्यांना सर्व जणांना याचा पत्र पाठवून सांगितलं होतं की रविवारी हे आंदोलन केलं जाईल म्हणून, परंतु आज या शेतकऱ्यांना समर्थन करण्यासाठी एकही प्रतिनिधी इकडे आलेला नाही आणि या शेतकऱ्यांना अजून कुणीही समर्थन केलेलं नाही. या पेंडण्यात यांनी या शेतकऱ्यांनी याच्या अगोदरी एका दिवशी इकडे जमाव केला होता, त्यावेळी पेंडणे पोलिसांनी हस्तक्षेप घेतला होता आणि हे जलस्रोत्र खात्याच्या अधिकाऱ्यांशी आणि स्थानिकांशी चर्चा करण्याचं सांगितलं होतं. पण ती चर्चेत त्यांना असं कळून आलं आहे की जे पाणी आहे ते मोपा विमानतळाला जाणार आहे, नंतर तुय येथे येणाऱ्या प्रकल्प जे सिटी प्रकल्प आहे त्याला जाणार आहे. पण हे शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की हे पाणी शेतकऱ्यांना सोडून आणि शेतीला सोडून इतरत्र कुठेही वळू नये असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. पेंड्याहून ज्ञानेश्वर वरक, गोवन वार्तालय.